तव्हांजो इहो नओं नसुल थो तयारु थिए जेको सिंध खे आज़ादु कराईंदो। इहो नशे ई तव्हांजो नसुल ओन कयो बि। इहे न मुहाजिर अथव, न पठान अथव, न पंजाबी अथव, इहे सभु तव्हांजा सिंधी अथव। पता न ग़लति फ़हमी हुजो त पंजाबी असांजो दुश्मन आहे, साईं मुहाजिर असांखे हीअं करे छॾियो आहे, ऐं साईं हुन पठान असांखे हीअं करे छॾियो आहे, साईं फ़ौज असांखे हीअं करे छॾियो आहे। बाबा इहे तव्हांजा पंहिंजा अथव, चङनि चोखनि घरनि जा छोरा अथव। न्यू जनरेशन कमिंग अप क्रॉप थी थिए पई सिंधियुनि जी, इहा तव्हांखे सिंध आज़ादु कराए ॾींदी। ईअं कोन्हे त सभिनी जो कारो मुंहुं थियल आहे, ॾाढा सुठा छोकिरा आहिनि, पर इहे हालतूं इहे इन क़िस्म जूं ॾिसी जंहिं छोकिरे खे इंजीनियरिंग जी डिग्री मिले थी ऐं जेको होशियारु छोकिरो डॉक्टर थो थिए, पहिरियों कमु इहो थो करे त भॼु हिन माहौल मां, छो जो माहौल एॾो त रदी थी वियो आहे असांजे करे। 110% और 200% कंहिं असांजो माहौल ख़राबु कोन कयो। वी आर रेस्पॉन्सिबल। वी असांजा पीर मीर सैयद जागीरदार वॾेरा सरदार कबीलनि जा सरदार ख़ौफ़नाक हणी सिंध जो ॿेड़ो ॿोड़े छॾियो अथऊं। जेको छोकिरो होशियारु आहे, जेको छोकिरो चङो आहे, जंहिं छोकिरे में टैलेंट आहे, चुपचाप करे पढ़े थो, डिग्री वठे थो, हिन मुल्क मां हलियो थो वञे। मां उन्हनि सभिनी सां मिली आयो आहियां। अमेरिका खां शुरू करे मूं ॾिठा त हिते जापान ताईं मूं ॾिठा सिंधी, अहिड़ा सुठा नंढड़े नंढड़े ॻोठनि जा, अहिड़नि ॻोठनि जा जिन जो मूं नालो कोन ॿुधो हो। हिते जेको तव्हांजो नओं नसुल, नई पौध ऐं सिंध खे आज़ादु कराइण वारी, अलाए किथां आज़ादु थींदी, चङो आज़ादु थींदी। बुराइनि मां आज़ादु करायोसि, कारोकारीअ मां आज़ादु करायोसि, हद दख़लनि मां उनखे आज़ादु करायो, वॾेरनि खां आज़ादु करायो, पीरनि मीरनि सैयदनि खां आज़ादु करायो, इन्हनि खां आज़ादु करायो त सिंध आज़ादु थिए। आज़ादी कहिड़ी था ॻाल्हि कयो, इहे चक्र जेके आहिनि न, इन्हनि चक्रनि में अलाए केतिरा नसुल हिते ख़तमु थी विया। असुल जेके शयूं अथव इहे जेके मां तव्हांखे ॻणायूं।